लेकिन अभी हमरे ऐसा शुरुआत करब जैसन गीत कर इंतजार रहे हो के बेसब्री से कहे ना कि गालों में जिनकी सूरज की लाली हो और जिनकी हर अदा पे बजती सीटी और ताली हो। कहते हैं मेरे दोस्तों कि गालों पे जिनकी सूरज की लाली हो, जिनकी हर अदा पे बजती सीटी और ताली हो, नागपुरी की जहां में चाहने वाले हैं जिनके, वो है खूबसूरत सी आवाजों की मलिका सुहाना देवी। एक बार प्यार से तालियां हो जाए। जब तक रौने कर मीठा मीठा ताली नहीं बाजेला, हमरे कलाकार मन के बेस नहीं लागेला। ताली का साथ देते रहो और आइज वाला कार्यक्रम पर मजा लेते रहो। कभी ठेठ वाला गीत तो कभी आधुनिक वाला गीत तो कभी कभी डांस वाला वो कार्यक्रम तेरे मन के बेस लागेला। हर वो पसंद करबो शामिल मोए, जैसे जैसे रात बीती वैसे वैसे बेस लागे। रौने कर हर पसंद और फरमाइश बारी बारी से शामिल होगी। मैं चाहूंगा सुहाना देवी जी आप आए मंच पर और अपनी खूबसूरत और बेहतरीन आवाजों को शामिल करें और आज के इस कार्यक्रम को अजय की ओर ले चले। और भाई और बहन मन सबकर दिल में कैसन कैसन लागत होगी, हम रहो कर दिल में बड़ा ऐसन वैसन लागत है। हमने कर हर पसीन और फरमाइश से करबो शामिल में बारी बारी से। सबसे पहला शुरुआत महिला कलाकारा कर साथ हमें करा थी सुहाना देवी का खूबसूरत आवाज सबका। सुहाना देवी जी आप आए मंच पर और अपनी आवाजों को खूबसूरत और अपनी आवाजों को शामिल करें। एक बार थोड़ा जगह प्यार से मीठे मीठे तालियां हो जा। आई रौरे कर देखो जब मीठा मीठा ताली बाजेला तो हमरे कलाकार मन के बना बेस लागेला। ताली कर साथ देवे खाए और आइज वाला कार्यक्रम पर मजा लेवे खाए। सुनब हमरे इनकर आवाज कर प्रसिद्ध वाला। अच्छा मतलब प्यार से तालियां हो जा भाई। देखो जब तक ताली नहीं बाजी कार्यक्रम में मजा नहीं आवी। और देखो जब कार्यक्रम का शुरुआत होला लगातार हमरे गीत और संगीत कर लेली मजा, लेकिन अब आवत है फरमाइश की तनी कार्यक्रम के चेंज होए चाहिए। कहे ना कि प्यार बहुत हुआ अब थोड़ा रोमांस होगा, कि प्यार बहुत हुआ अब थोड़ा रोमांस होगा, और गीत और संगीत बहुत हुआ अब डांस होगा। तो क्या डांस होना चाहिए? एक बार प्यार से डांस के नाम तालियां हो जाए। और डांसों का वो सिलसिला, डांसों का वो दौर जिनकी शुरुआत करूंगा मैं, और यहीं से खूबसूरत और बेहतरीन सी अदाओं की अदाकारा को आवाज लगाऊंगा मैं। ठीक है, चलो यह उपसर्ग में हम बोला लाई थी।